नॉर्मली बड़ साइज रो फीड आनी पकांदी जोड़ा फल आमर माछ ठीक रे खाई पारंतिनी तांको मुह अनुसार माने पाटी साइज अनुसार से दाना साइज बड़ हो जाए जहाँ फल से माछ ठीक से खाई पारेनी आउ साइजटा भी मैटर ग्रोथ हुए तेणुक आपण मैंने जमा भी से भूल करतुनि आपण मैंने सब बेले यही टाइम को ही प्रिफर करूँ जे ताकू हेवी फीडिंग करांतु आउ जल्दी ग्रोथ करे दिंतु माछ बहुत भल रिजल्ट दब आपण। नमस्कार जय जगन्नाथ मु दिव्य ज्योति दिव्य अनुगुल फार्मिंग चैनल रे आपण को स्वागत जनावि। ये तो हो गला फेब्रुआरी आज पाखापाखि 17 तारीख हो गला आमर एबे फीड बेस रे जेहेतु जाँड़ पुणी थे एगेन शिफ्ट कले तापर माछ किछि परसेंट रे हार्वेस्टिंग कले एबे तो ठंडा ऑलरेडी आपण माने जानि जे कमी गलानी एबे माछ को फीडिंग करेबा एबे मु 2 टाइम फीडिंग कराऊँगी पूरा हेवी फीडिंग करा होउची चलतु जीवा देखिया गोटे बाल्टी पूरा फीडिंग कराऊँगी सी आपण मैंने भी जदि फ्लोटिंग फीड दौरान किंबा सिंकिंग फीड दौरान सिंकिंग फीड जिते समय रहिले चलीज किंतु माने फ्लोटिंग फीडटा आपण को विदिन 20 मिनिट भितर कंप्लीट करार अच्छी माने माछ माने जमती 20 मिनिट रे दाना खाइथुवा दरकार आ जदि अधिका टाइम नौचंदी ताहले जानिबे जे आपणकर जहाँ भी दाना दौरान से सबू वेस्टेज जाउची एबे जीवा देखिबा को स्पीड रे खाउचंदी आपण मानकु देखैबी चलतु मु तो आईबी ग्रुप रो दाना यूज करे आउ एबे जीवा ये गोटे बाल्टी रे पूरा फुल बाल्टी मु नौची मु साइड रे दाना दौची भीतर को दौनी एबे मु एई जगह रे देखि देबी देखंदु केते जल्दी भी खाइबे देखे बहुत जन चाषी आसुचंदी मो आकुआ सबको से माने कहते जे माछ आमर कहीं आसुना कहीं खाऊना जेहेतु पूर्वर ठंडा पड़ता से माछ माने खाऊ नथिले किंतु एबे देखंदु एबे तो माने शीत धीरे धीरे कमी गलानी एबे फीडिंग करेबे आपण आको लाइमिंग जदि प्रॉपर करथिबे माछ को रेगुलर शीत दिन हो किछि नाही जदि आमर जो अनुसार खाउचंदी आमे सेही अनुसार दबा किंतु खाइबा शीत दिन खाऊ नाहंदी बोली टोटाली फीडिंग बंद करें जदि फीडिंग बंद करदेवे पूरा ताहले माछ आपण माने हाबिटेट होइकी रहिबेनी जहाँ फल रे माछ ठीक रे खाइबेनी एटे देखनु मो पोखरे मुझे पको पको माछ माने आसी खाई दउचंदी जेहेतु मु रेगुलर फीडिंग कराए तेणुक माछ माने बहुत जल्दी आसिकी खाआंदी। जदि आपण मानकर सुविधा अच्छी ताहले माछ मानक मझिरे फीडिंग करांतु बहुत भल रहिबो आ मु तो एमती साइड रे फीडिंग करे दउची मझिरे भी दिए पूर्वरु मझिरे दउतली किंतु एबे साइड रे सब बेले मैन पावर माने अभाव रहउची तेनु करी साइड रे दे दिया। आपणकर जो अनुसार दाना खाइबे आपण माने सेही अनुसार दाना दियंदु आ ये होची माछ माने बढ़िवार सबुठु बेस्ट टाइम एठू माने 2-3 मास रे जेतिकी ग्रोथ देबे आपणकर वर्ष सारा रे सेही लेवल लो ग्रोथ देबेनी केबे भी माने मु जेतिकी मो एक्सपीरियंस रु कहूची जेति माने खरा दिन आमर ए फेब्रुआरी परठू अप टू मे जून पर्यंत जो लेवल ले माछ ग्रोथ हुअंती अलगा टाइम रे सेही लेवल मते जना पड़ंदिनी मते बेसी लागे जे नहीं ए टाइमटा ही सबुठु बेस्ट टाइम माछ को जदि आपण फीडिंग करांतु कि न करांतु जहाँ भी माने किंतु ग्रोथ ए टाइम रे बेसी भल रहे। देखो जो पोखरी रे जो साइज रो माछ थिबो ताकू सेही साइज रो ही फीडिंग करेबे एई पोखरी रे मोर छोटो साइज रो जांळ अछि जोड़ा मोर फिंगरलिंग साइज रो अछि तेणु करी मु नॉर्मली 1.5 टू ए टाइप रो ही माने साइज रो फीडिंग यूज करे आउ
ଏପଟ ପୋଖରୀରେ ଯେହେତୁ ମାଛ ସାଇଜ ଆମର ପାଖାପାଖି 400 ଗ୍ରାମରୁ ଏଭବ ଅଛି, ସବୁ 400, 500, 600, 700। ତେଣୁକରି ଏଥିରେ ମୁଁ 4mm ଫିଡ଼ିଂ 4mm ସାଇଜ୍ର ଫିଡ୍ ୟୁଜ୍ କରୁଛି। ଆପଣମାନେ ବି ସାଇଜ୍ ଅନୁସାରେ ଫିଡ୍ ୟୁଜ୍ କରନ୍ତୁ। ମାର୍କେଟରେ ତ ଆମେ ନର୍ମାଲି ଯେଉଁ ଫ୍ଲୋଟିଂ ଫିଡ୍ର ସାଇଜ୍ ଅଧିକା ରହୁଛି ତାର ପ୍ରାଇସ୍ଟା ଟିକେ କମ୍ ରହୁଛି। ଆମେ କମ୍ ମାନେ କଷ୍ଟିଂ ଚକ୍କରରେ ନର୍ମାଲି ବଡ଼ ସାଇଜ୍ର ଫିଡ୍ ଆଣି ପକାନ୍ତି, ଯେଉଁଟା ଫଳରେ ଆମର ମାଛ ଠିକ୍ରେ ଖାଇପାରନ୍ତିନି। ତାଙ୍କ ମୁହଁ ଅନୁସାରେ ମାନେ ପାଟି ସାଇଜ୍ ଅନୁସାରେ ସେ ଦାନା ସାଇଜ୍ ବଡ଼ ହେଇଯାଏ, ଯାହାଫଳରେ ସେ ମାଛ ଠିକ୍ସେ ଖାଇପାରେନି। ଆଉ ସାଇଜ୍ଟା ବି ମ୍ୟାଟର୍ କରେ। ଆପଣ ସାଇଜ୍ ଅନୁସାରେ ମାଛର ଗ୍ରୋଥ୍ ଅନୁସାରେ ଫିଡ଼ିଂ କରାନ୍ତୁ। ଆଉ ପ୍ରୋଟିନ୍ ପରସେଣ୍ଟ ବି ମୋର ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ 28/5ର ଫିଡ୍ ୟୁଜ୍ କରୁଛି। 28% ପ୍ରୋଟିନ୍, 5% ଫ୍ୟାଟ୍ ରହୁଛି। ୟାର 4mm ଫିଡ୍ଟା ୟୁଜ୍ କରୁଛି। ଆଉ ଆପଣମାନେ ବି ନର୍ମାଲି ସେଇ ବଡ଼ ସାଇଜ୍ର ଅଧିକା ପ୍ରୋଟିନ୍ର ଫିଡ୍ ୟୁଜ୍ କରନ୍ତୁ, ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଯେତିକି ଗ୍ରୋଥ୍ ହେଇ ଚାଲିବ ସେଇ ଅନୁସାରେ ପ୍ରୋଟିନ୍ ପରସେଣ୍ଟ କମ୍ କରିବେ। ଆଉ ଷ୍ଟାର୍ଟିଂରୁ 32, 30 କି 28%ର ଫିଡ୍ ୟୁଜ୍ କରନ୍ତୁ, ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଏବେ ଯେଉଁ ଭାଇମାନଙ୍କର ପୋଖରୀରେ ମାଛ 400-500 ଗ୍ରାମର ମାଛ ଅଛନ୍ତି, ତାକୁ ଆପଣମାନେ ହାରଭେଷ୍ଟିଂ କରିଦେଉଛନ୍ତି। ଦୟାକରି ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋର ରିକ୍ୱେଷ୍ଟ, ସେସବୁ ହାରଭେଷ୍ଟିଂ କରନ୍ତୁନି। କାରଣ ଏଇ ଟାଇମ୍ରେ ହିଁ ମାଛ ବହୁତ ଭଲ ରେଜଲ୍ଟ ମାନେ ଭଲ ଗ୍ରୋଥ୍ ହୁଏ। ତେଣୁକରି ଆପଣମାନେ ଜମା ବି ସେଇ ଭୁଲ କରନ୍ତୁନି। ଆପଣମାନେ ସବୁବେଳେ ଏଇ ଟାଇମ୍ଟାକୁ ହିଁ ପ୍ରିଫର୍ କରନ୍ତୁ ଯେ ତାକୁ ହେଭି ଫିଡ଼ିଂ କରାନ୍ତୁ ଆଉ ଜଲ୍ଦି ଗ୍ରୋଥ୍ କରାଇ ଦିଅନ୍ତୁ। ମାଛ ବହୁତ ଭଲ ରେଜଲ୍ଟ ଦେବ। ଆପଣମାନେ ଥରେ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ। ମୋତେ ଜଣେ ଭାଇ କଲ୍ କରିଥିଲେ, ତାଙ୍କର ବି ମାଛ ସେମିତି ଗ୍ରୋଥ୍ ହେଇନି। ଆଉ ସେ ବି ଚାହୁଁଛନ୍ତି ଯେ ନାହିଁ ପୋଖରୀ ପୁରା ସୁଖା କରିବା ପାଇଁ। ମୁଁ ବି ତାଙ୍କୁ ସଜେଷ୍ଟ କରିଥିଲି ଯେ ନାହିଁ, ସେ ମାଛକୁ ଅଲରେଡ଼ି ମାନେ ଆଦୌ ବିକ୍ରି କରନ୍ତୁନି, ରଖନ୍ତୁ। ଆଉ ଏଇ 2 ମାସ କି 3 ମାସ ଭିତରେ ଯେତିକି ଗ୍ରୋଥ୍ ହେଇଯିବ ତାହା ମାନେ ବହୁତ ଭଲ ରେଜଲ୍ଟ ଦେବ। ଆପଣଙ୍କର ଯେତିକି ବି ପ୍ରଫିଟ୍ ହେଇନଥିବ ତାଠୁ ଆହୁରି ଭଲ ପ୍ରଫିଟ୍ ଦେବ। ଏବେ ବିକ୍ରି କଲେ ସେଇ ଲେବୁଲ୍ରେ କିଛି ବି ପାଇବେନି। କମ୍ ମାନେ ପ୍ରାଇସ୍ ବି ଠିକ୍ରେ ଯିବନି। ତାପରେ ମାଛ ବି ଭଲ ମାର୍କେଟରେ ମାନେ ସେତିକି କ୍ୱାଣ୍ଟିଟିରେ ବି ଯିବନି। ତେଣୁକରି କାହିଁ ବିକ୍ରି କରିବେ? ଆଉ ଯାହାକୁ ବି ଦେବେ 120 ଟଙ୍କା 130 ଟଙ୍କାରେ ଜାଆଁଳ ଆକାରରେ ଦେବେ, କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ତେଣୁକରି ଆପଣ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ପାଣି ଶୁଖିଯାଉଛି ତାହେଲେ ଅଲଗା କଥା। ଯଦି ପାଣି ଶୁଖୁନି ତାହେଲେ ମାଛକୁ ଆଦୌ ବିକ୍ରି କରନ୍ତୁନି। ତାକୁ ଫିଡ଼ିଂ କରାନ୍ତୁ, ଯେମିତିକି 800-900 ଗ୍ରାମ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ୱେଟ୍ କରନ୍ତୁ। ଆଉ ଫିଡ଼ିଂ କନଷ୍ଟାଣ୍ଟ ପୁରା ଫିଡ଼ିଂ କରାନ୍ତୁ, ଡେଲି ଫିଡ଼ିଂ କରାନ୍ତୁ। ମାଛ ଭଲ ଖାଇବେ, କାହିଁ ଖାଇବେନି? ଆମେ ଦଉନେ ସେଥିପାଇଁ କହୁଛେ ଯେ ମାଛ ଖାଉନାହାନ୍ତି। ଶୀତ ତ ସରିଗଲା, ଏବେ ଖାଇବେନି କାହିଁକି? ଆରାମସେ ଖାଇବେ। ଆପଣମାନେ ଦିଅନ୍ତୁ, ମୋ କଥା ମାନନ୍ତୁ, ଦେଖିବେ। ଯଦି ଭଲ ରେଜଲ୍ଟ ନହେଲା ତାହେଲେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ମୋତେ ଜଣାନ୍ତୁ। ଆଜି ପାଇଁ ତ ରହୁଛି, ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।